हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला फिर से लेके आए हरव धान खेत में। और संगवारी हो, बहुत ज्यादा पानी तो गिरत हवय, आप मन ला भी मालूम हरय। तो आज आप मन देख सकत हो संगवारी हो, धान के का हाल होए हे बारिश म। बहुत ज्यादा पानी गिरे के कारण आप मन ला दिखत होही पूरा धान सो गए संगवारी हो। और बाल छटके हुए हे, लेकिन बाल मन म बीजा कम पड़े हे, बदरा बदरा हो चुके हे। तो चलो आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखाबो, तो बने रहना। और ये तरफ देख सकत हो आप मन पूरा संगवारी हो, पूरा धान ह सो चुके हे। और देख सकत हो पूरा खेत ला ए डहर, तो पूरा आप मन ला दिखाने वाला हूँ मैं, हाँ। तो बने रहू आप मन। चलो फिर वीडियो ला। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला तो दिखत होही ये जो धान के खेत हा, और ये खेत म आप मन ला बहुत सुंदर धान भी दिखत होही संगवारी हो, लेकिन पानी गिरे के कारण पूरा धान आप मन ला दिखत होही सो चुके हे। और पूरा खेत में पूरा प्लेन प्लेन दिखत हे, कुछ कुछ धान बस बीच में खड़े हुए हे। और बहुत ज्यादातर आप मन ला धान दिखही संगवारी हो बदरा बदरा, जैसे कि ये तरफ देख सकत हो आप मन। ज्यादा पानी ए साल किसान मन ला पूरा बर्बाद कर दिए हे संगवारी हो। अउ ये तरफ करपा रखाए हरय अउ पानी मन म भी गीला पड़े हुए संगवारी हो, करपा भी उठात नहीं बनत हे, ऐसे हो चुके हे मौसम ला देखते हुए। अउ सभी धान अभी लुए के लायक हो चुके हे, लेकिन पानी के कारण आप मन ला दिखत होही बहुत ज्यादा ही यहाँ पे बाल धान के खराब हो चुके हे अउ पूरा धान मन खेत म सो चुके हे। तो देख सकत हो आप मन, तो आज हमन आप मन ला यही खेत में लेके आए हन संगवारी हो दिखाए बर कि अभी धान के का हाल हे। और ये देख सकत हो धान तो दिखत भी हे संगवारी हो, अच्छा लगे हुए हे, लेकिन पूरा धान आप मन ला दिखत होही सो चुके हे। यहाँ पे देख सकत हो आप मन जैसे कि, अउ वैसने आप मन पूरा खेत ला ए पास देख सकत हो, और एमे के आसपास के पूरा खेत म आप मन ला वैसने मिलही संगवारी हो। ये देख सकत हो, ये सामने म भी पूरा अभी लुआई नहीं हुए हे, यहाँ तक तो लू डारे हे, लेकिन ये पास आप मन ला लेके चलथन यहाँ पे। तो ये जगह ला आप मन देख सकत हो, ये मेरन भी पूरा धान अभी सो चुके हे। ये देख सकत हो, बीच बीच में खड़े हे, बीच बीच में, और देख सकत हो बाकी बहुत ज्यादा सो चुके हे। वैसने ही पूरा खेत मन म हो गए संगवारी हो। तो आप मन ये तरफ देख सकत हो, किसान मन के तो बहुत ज्यादा ये साल मुश्किल हो चुके हे, बहुत ज्यादा दिक्कत होत हे। और ये देख सकत हो पूरा यहाँ पे देख सकत हो, लुए टोरे में भी भारी मुश्किल होत हे, काबर कि रोज पानी गिरत हे संगवारी हो। आज मौसम थोड़ा आने हे, लेकिन बाकी दिन तो गिरते हे रोज। देख सकत हो ए तरफ भी खेत म रहिस हे धान, तो जैसे तैसे एखर लुआई हो गए हे, लेकिन करपा अभी रखाए हुए हे। लुआई होए हे, लेकिन करपा अभी रखाए हुए हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। ये देख सकत हो आप मन, करपा उठे नहीं हे, लुआई हो गए हे। और ये तरफ भी देख सकत हो, ये बीच के खेत ह लू डरे हे। तो संगवारी हो, लुआए के बाद भी पूरा धान मन पानी में सड़े सड़े टाइप के हो गए, काबर कि इतना ज्यादा पानी गिरे के कारण आप मन ला दिखत होही, ये धान तो बिल्कुल उठाए के लायक ही नहीं है, जैसे कि आप मन ला दिखत होही। देख सकत हो, बहुत ज्यादा बदरा जैसे हो चुके हे। यहाँ पे देख सकत हो, पूरा धान मन भी रखाए रखाए पूरा पानी में ही और बर्बाद होवत हे संगवारी हो, जैसे कि देख सकत हो ये तरफ। तो ये तरफ भी आप मन देख सकत हो, जैसे कि ये जो है धान ये तरफ के लुआई हो गई संगवारी हो। यहाँ पे धान लुए के तो पूरा दिन आ ही चुके हे, लेकिन पानी बादर के सेती बहुत ज्यादा दिक्कत होथे। तो वही आप मन देख सकत हो, ए डहर भारी दिक्कत। और ए तरफ भी देख सकत हो, अभी ये थोड़ा पके नहीं है, कच्चा ओद्दा दिखत हे। तो और ए डहर देख सकत हो आप मन, ये साइड, ए पास भी आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे भी पूरा ये देखत हो आप मन, पूरा धान मन उसने बीच बीच में पूरा सो सो गए हे। एहू साइड देख सकत हो। तो आप मन ला ये पूरा खेत ला दिखा देन हमन, और सबे खेत में आप मन ला मिलही संगवारी हो इसने सोए सोए धान। और ये देख सकत हो, ये डहर लइका मन तको आए हे, ये दे चढ़े हुए लइका मन ए डहर पेड़ में। यहाँ पे देख सकत हो आप मन, और यहाँ पास भी लुआई हो चुके हे। कब से लुआ हे ना, कब से देख सकत हो आप मन, पूरा धान सुखा गए, लुआ के ररा गए, लेकिन पानी गिरे के मारे पूरा खराब हो गए हवय। तो ये देख सकत हो संगवारी हो, आप मन ला धान के जो हाल हे, एकदम पास से दिखात हो आप मन ला, का हाल हो हे अउ का स्थिति में हे। पानी के गिरे से पहली के ये जो लुआए करपा रखाए संगवारी हो, जेन आप मन ला दिखत होही, बहुत ज़्यादा ही पूरा धान जो है ना, खराब हो चुके हे पानी गिरे के कारण। ये देख सकत हो आप मन, धान के जो बीज आप मन ला दिखत होही, जो बाल हे वो ह पूरा चेपटी चेपटी हो गए, पूरा धान में बीजा ही नहीं पड़े, पूरा इतना ज़्यादा मतलब दिक्कत हो चुके हे। तो देख सकथो आप मन, ये पूरा पानी के कारण पूरा धान के हालत खराब। और आप मन देख सकथो पूरा करपा भी पूरा रखाए रखाए सड़ गए पानी में। तो इतना ज़्यादा अभी परेशानी है, बहुत ज़्यादा दिक्कत है किसान भाई मन बर। और ये देख सकथो धान के अभी भी ए तरफ हालत देख सकथो। अगर रोज अगर पानी गिरिस अउ तो बिल्कुल ये सो जही और झड़ भी जही संगवारी। तो आप मन ये देख सकथो ए तरफ। तो यही आप मन ला दिखाए बर लेके आ रहेन आज अपन खेत के हालत, तो अभी छत्तीसगढ़ में का हवय तेला। तो देख सकथो आप मन ए तरफ। तो संगवारी हो, ये तरफ आप मन देख सकथो पूरा धान के जो हालत है अभी बहुत ही ज़्यादा गंभीर है और कभी भी यहाँ पानी गिर सकथे, मौसम अभी भी बने हुए है। तो देख सकथो संगवारी हो, ये तरफ तो करपा रखाए हुए है, लेकिन कब से ये लुआए है और पूरा धान के बीज भी निकलत हवय अंदर ही अंदर मढ़े मढ़े। तो देख सकथो आप मन, पानी गिरे के चक्कर में पूरा धान हो गए बर्बाद। किसान मन के भी हालत बहुत ज़्यादा भी खराब है, काबर कि पानी गिर के पूरा धान के फसल ला खराब कर दे, जैसे कि आप मन ला हमन दिखाए हरन। और देख सकथो ये अभी भी पूरा यहाँ पे देख सकथो पूरा आधा खेत सोए पड़े हुए है, पूरा धान के पूरा जो कमर होथे संगवारी हो, पानी के कारण पूरा टूट के गिर गई है, तेखर वजह से सो चुके खेत म। तो देख सकथो आप मन, तो यही बहुत ज़्यादा अभी दुखदाई चलत हवय, काबर कि अगर पानी गिरही तो फिर बहुत ज़्यादा नुकसान हो जाही। थोड़ा नुकसान होही संगवारी हो, आधा वो पूरा हो जाही। तो देख सकथो आप मन, तो आप मन ला लेके आए रहेन हमन ह धान खेत दिखाए बर। तो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताओ। आप मन के तरफ धान के का हाल है ओला भी बताना संगवारी हो। और साथ ही साथ आप मन देख सकथो ये धान के हालत ला, बहुत ज़्यादा खराब हो चुके है। और संगवारी हो, आप मन ला अगर वीडियो पसंद आइस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू और हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।